रायपुर ले करीब 70 किलोमीटर दूरिहा घटारानी म कुदरत के जे नजारा हे, ओह अद्भुत हे। झरना ले घेराए ए इलाका श्रद्धा स्थल भी आय अउ पिकनिक स्पॉट भी। सामान्य दिन म ए जगह म भीड़ होथे, लेकिन ए समय जबले गरियाबंद के नदी नाला उफान म हे, ए जगह ह अउ बउराए हे। त घटारानी भला कइसे अछूता रही? झरना ले गिरत पानी के रफ्तार अतका तेज हे के उड़त बूंद ह जइसे बादल के रूप ले लिए हे। झरना ले गिरत पानी अउ लगातार होवत बरसा ले बउरा के घटारानी ला भिगोत हे। घटारानी म मौजूद देवी स्थल तक पानी पहुंचत हे, लेकिन ओखर धार चकित करत थोड़ा मध्यम हे। अइसे लगत हे के जइसे पानी देवी स्थल के पांव पखारत अपन रस्ता बढ़ात हे। घटारानी के नजारा ए समय आंखी ला सुकून देहे वाला हे, लेकिन ए समय इहां जाए के लायक नइ हे, काहे के कुदरत जतका खूबसूरत होथे, ओतके कातिल भी होथे।